दिलदार हवे रे मजेदार हवे ना दे छत्तीसगढ़ की टूरी जोरदार हवे रे दे छत्तीसगढ़ की टूरी जोरदार हवे ना दिलदार हवे ना मजेदार हवे ना दिलदार हवे ना मजेदार हवे ना आँखी में गजरा मुड़े में गजरा होठे में लाली लगाए बिजली जैसन चमक चमक के छाती के धड़कन बढ़ाए आँखी में गजरा मुड़े में गजरा होठे में लाली लगाए बिजली जैसन चमक चमक के छाती के धड़कन बढ़ाए गोरी गाल हवे रे कोला गाल हवे ना गोरी गाल हवे रे कोला गाल हवे ना एते एमपी वाला टूरा तोरले प्यार हवे रे एते छत्तीसगढ़ के टूरी तोरले प्यार हवे रे चश्मा मोड़े मटोपी जीन्स ब्लेजर लगाए है होंडा गाड़ी में बैठा के मोला एमपी में पूरा घुमाए है आँखी में चश्मा मोड़े मटोपी जीन्स ब्लेजर लगाए है होंडा गाड़ी में बैठा के मोला एमपी में पूरा घुमाए है टनाटन हवे रे सनानन हवे ना टनाटन हवे रे सनानन हवे ना एते एमपी वाला टूरा दिलदार हवे रे एते एमपी वाला टूरा तोरले प्यार हवे रे शीला नोय मुन्नी नोय नोय जलेबी बाई नोय बर्फी नोय पेड़ा नोय वे रसमलाई शीला नोय मुन्नी नोय नोय जलेबी बाई नो होए बर्फी नो होए पेड़ा नो होए वो रसमलाई।
मीठा खीर आवे रे मोर तकदीर आवे ना, मीठा खीर आवे रे मोर तकदीर आवे ना। एते एमपी वाला टूरा तोरले प्यार हवरे, एते एमपी वाला टूरा दिलदार हवरे, दिलदार हवरे मोला प्यार हवे ना, दिलदार हवरे तोरले प्यार हवे ना। एते एमपी वाला टूरा दिलदार हवरे, एते एमपी वाला टूरा तोरले प्यार हवरे, एते छत्तीसगढ़ की टूरी जोरदार हवे रे, एते छत्तीसगढ़ की टूरी जोरदार हवे रे, एते छत्तीसगढ़ की टूरी जोरदार हवे रे, एते छत्तीसगढ़ की टूरी तोरले प्यार हवे रे। छत्तीसगढ़ी लोक कला मंच मनमोहनी, जिसके गीतों को सजाए हैं रॉक स्टार गायक रोहित राजा एवं स्वर कोकिला गायिका पूनम श्री। पैड पर हैं सरवण बिजरी वाले, तबला पर सरवण छोहरी वाले तथा बेंजो पर हैं संतोष चोलना वाले, बांसुरी पर हैं सुरेंद्र दार सागर वाले, ढोलक पर लल्लू भैया बिजुरी वाले, आर्गन पर संगत किए हैं संजय पनरिया जी। हमारे पार्टी के संचालक छोटे राजा जी। रंगारंग प्रोग्राम के लिए आज ही संपर्क करें छत्तीसगढ़ी लोक कला मंच मनमोहनी। हमारा संपर्क नंबर है 8085045515। धन्यवाद।